जय जोहार संगवारी हो, राम राम। आप मन के स्वागत हे हमर कल्चर म। आशा करत हूँ बहुत अच्छा हो अउ आप मन के प्यार दुलार से मैं भी बहुत अच्छा हूँ संगवारी हो। संगवारी हो, अभी गांव गांव में बहुत अच्छा कैनवासिंग चलत हे, है ना? लेकिन एमे बहुत बड़े एक राज छुपे हे संगवारी हो, जो आप मन ला वीडियो के आखिरी में बताहूँ, जेला सुन के आप मन मजबूर हो जाहू अउ सोचहू कि का वाकई में ये सही है। चलो जी संगवारी हो, अभी आप मन अगर खाए बर कोनो ला मांगहू, अगर कोनो ला पैसा मांगहू, त नहीं दे। लेकिन जहाँ कैनवासिंग के समय आथे, जहाँ पद सरपंच चुनाव लड़े बर तैयार होथे, तो आप मन ला पता है ना, गांव गांव में जाही, जेमन कभी जिंदगी में काकरो पाँव नहीं छुए, ओमन ह पाँव पड़ पड़ के, प्लीज दीदी, भौजी, माँ, भौजी, ए छाप म तुम्हला बटन दबाना है, तुम्हला पैसा के भी लालच दी, तुम्हला जे नी मांगहू वो दी, तुम्हला कुकरी दी, बोकरा दी, हर चीज। काबर संगवारी हो, जनता ला इंसान इतना ज्यादा बेवकूफ समझथे, लालची समझथे कि अरे, ये मन ला तो कुकरी, बोकरा, दारू, पैसा कौड़ी के लालच देबो, कुछ दे देबो, त एमन तो हमन ला वोट दी। ओकर षड्यंत्र ला समझो संगवारी। अउ बाद में अगर वही पद सरपंच जीत जाही ना, ओकर बाद में तुमन जब काम मांगे बर जाहू त का बोलही जानथस? चलो, चलो निकलो, बाद में आना। ओकर अंदर घमंड आ जाही। काहे कि संगवारी हो, ये नहीं सोचे वो मन कि इकरे वजह से आज, इकरे एक एक वोट के वजह से आज मैं जीते हूँ। वो जगह में तुम्हर एहसान भूल जाही, वो जगह में अपन औकात दिखाही हो। जेमन कभी काकरो पाँव नहीं परे, तेमन घोलन घोलन के पाँव परी। नान नान मन की, इतना छोटे छोटे मन के भी पाँव परी, कुछ भी करी। काबर से वो मोला अभी अपन के वोट चाहिए। एक वोट हमन पता है ना कि बहुत कीमती होथे। अभी जगह जगह लाखों पैसा लगा के चुनाव प्रचार करत हे, गांव गांव में प्रचार करत हे, हर जगह इतना पैसा लगइस होही ओमे, पोस्टर छपवाइस होही, बैनर, जो भी, गाड़ी मोटर, हर चीज के खर्चा, प्रोग्राम करवात हे। मतलब इंसान ला इतना लालच, जो दादा इतना प्रोग्राम करवा हे, इतना पैसा बांटे हे, कई झन मन तो कपड़ा, साड़ी, हर चीज देथे। संगवारी हो, वो जीत जाही ना तो तुमन ला, वो जीत जाही ना तो कभी भी याद रखो, कुकुर के पूछी ठेड़गा रहिथे कथे ना, वो बात सही है। कभी तुम्हर एहसान याद नहीं रखे ओमन, ये नहीं सोचे कि इकर एक वोट हमला जिता दे। ओमन ये सोचही कि हमन लाखों पैसा उड़ाएन तब जाके हम जीते। ये माइंड खेलथे। संगवारी हो, जे बात आप मन ला शुरू में बोले हूँ कि आखिरी में आप मन ला जो बात बोलूँ, आप मन सोचे बर भी मजबूर हो जाहू, तो वो बात है संगवारी हो, सबसे इम्पोर्टेंट आप मन ला समझना है। जे इंसान, जे गरीब है, जो 4 रुपया नहीं लगा सके, वो घर घर में जाके अगर हाथ जोड़ के बोलत हे कि मैं कुछ नहीं दे सकूँ, आप मन के प्यार, आप मन के दुलार, आप मन के वोट मोर लिए बहुत ज़्यादा कीमती है संगवारी हो। अगर ऐसे अगर कोई इंसान जो गांव के कोई गरीब है, अगर वो खड़े है, वो ना तो दारू के लालच देथे, ना पैसा के लालच देथे, ना कभी कपड़ा लत्ता के लालच देथे, ना कुकरी बोकरा के लालच देथे। ये मायने संगवारी हो, एला आप मन हा समझहू। अउ हमर जनता से यही निवेदन करथों, गांव में हमन सरपंच काबर बनाथे, हैं? जब कोई तकलीफ में रहिथे, तेकर साथ दिही करके हमन हा सरपंच चुनाव करथन, हर चीज, है ना? अगर संगवारी वो जीते के बाद अगर कोई बच्चा के साथ नहीं दे। अगर बच्चा बीमार पड़ गया, फिर 2 रुपया पैसा मांगत हो तो पैसा नहीं देत हो, या फिर तोर साथ नहीं देते जब ते प्रॉब्लम में हस, तो भी का मतलब? अब ये इंसान कभी नहीं करे, जे पैसा के घमंड है जेला ना, जो पैसा बांट के, जो कुकरी बोकरा दारू दे के अगर वोट खरीदे ना संगवारी, वो अपन औकात जरूर दिखाही। एकर से अच्छा आप मन से हाथ जोड़ के विनती है, अपन कीमती वोट वही सच्चा इंसान ला दो जो लालच नहीं दे, जे हा कपड़ा लत्ता, पैसा कौड़ी, दारू मन मुँह के अगर लालच नहीं दे ना संगवारी हो, वो पक्का गांव के भविष्य करी, बढ़ाई हो, हर चीज बच्चा से लेके बुजुर्ग तक के साथ दी। संगवारी हो, एक बात याद रखो, आप मन जानत हो, काबर से गरीब ह ईमानदार होथे, बेईमान नहीं। बेईमान वही होथे जो ईमानदार नहीं रहे। तो बस आज के वीडियो में यही। अगर आप मन ला अच्छा लगी तो वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करू, अपन प्यार जरूर दू, आप मन के राय जरूर दे करो, ताकि मोला भी आगे बढ़े के चांस मिले और हिम्मत आए कि मोला किस किस टॉपिक में बनाना है। तो love you all guys, love you। मिलता नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय। और दिमाग से सरपंच चुनाव ला करू, यही मोर विनती है आप मन से। बाय।